अना एंग्है दुलारो अयंग बंग, भाई बहिन, इन्ना औरंग होन एन ओर्मारिन स्वागत नन्दन। धर्मेस की बड़ी चोन्हा तुले नाम इन्ना धर्मेस की कत्थन औरंग होन सिखरआ ओंगदत। बरा नाम इन्ना धर्मेस की कत्थन सिखरना ती मुन्द बेकी धर्मेस गुसन नाम बिनती ननोत। अना एंग्है चोन्हन ती निंदका मेर्ख़ा नू रऊ चवंग उयु धर्मे बाबा होय। इन्ना औरंग होन निंग्है छमे बरदम, दरा एम निंग्है छमे बरते हुए अपन अपन पाप अमुन मान होदम, एम्है ओर्मर ही पापा नीन छमा नना। इन्ना एन बिनती नन्दन निंग्है मेनू आलर गे आर संगे मना प्रभु, आरिन भी नीन आसिस चिआ, निंग्है नेम्हा बोलतस ती नीन आसिस चिआ, ताकि निंग्है नेम्हा बोलतस ती सवंग ख़क्खर किरन ती निंग्है संगे बढ़रआ ओंगोर। इन्ना फिर से निंग्है कत्थन सिखरआ गे एमा सवंग और शक्ति चिआ, ताकि निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। महान बंगाय, ई समय नू औरंग होन निंग्है अख़न सुपरते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती एरदम मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू गरनर चिआ। आमीन। केरा हप्ता जे नाम सिखरका चिकात का जो है, धर्मेस की कत्था जे कि खेअना ती अन्ती यीशुस अन्ती विजय मंजस। और केरा हप्ता नाम बहुत सुंदर कत्थन सिखरकस कर यीशुस अन्ती खेअर किरी उज्जा चोचस। एका बारी उज्जा चोचस, आ बाकी अन्ती आर संगे और आलर भी उज्जा चोचर और आर अन्ती मल मुंजुरना राजिन ख़क्खनर। इस तरह से नाम केरा हप्ता सिखरकस कर और इन्ना ई सप्ताह जे कि नाम सिखरओत का जो है पुना नियम नू आशा, पुना नियम नू जे कि आशा और जो है नाम इब्रान की किताब यदि पवित्र शास्त्र नाम खोलओत तो जो है इब्रान की किताब नू नाम ख़क्खदत जे कि अइय्या इब्रान की किताब 11 अध्याय अधि 7 पद नू जो है धर्मेस की कत्था बहुत सुंदर टूड़का रई। इसन ई लेखा टूड़का रई जे कि नाम एरंगदत आ गवाही ईद हिके, धर्मेस अन्ती नमा गे मल मुंजुरना उज्जनन चिच्चकदस, और आ जीवन अन्ती आस गही तंगदस नू रई। नेखा हेद्दे अन्ती तंगदस रअदस, आस हेद्दे अन्ती जीवन मल मुंजुरना रई, और नेखा हेद्दे अन्ती ख़द्दस मइलकस, आस हेद्दे अन्ती, आर गही हेद्दे अन्ती जीवन उज्जना हूँ मल्ला। इस तरह से नाम ख़क्खा ओंगदत। अना एंग्है दुलारो अयंग बंग भाई बहन बगरो, इन्ना अन्ती नमा गे यीशुस ई ख़ेख़ेल नू बरचस और नेखा हेद्दे अन्ती यीशुस रअदस आर हेद्दे अन्ती जीवन रई। ई लेखा नाम एरा ओंगदत। और नया नियम नू जो है, एरदत का जो है, लूकस अन्ती यहूदी मल रहचस और जितने भी लेखर रअनर अबड़न अन्ती यहूदी हिकनर, इस तरह से नाम एरदत। इस चरते जो है नाम यीशुस अन्ती बहुत सारे आलर गही नामे नाम ख़क्खा ओंगदत जे कि पवित्र शास्त्र नू नाम एरदत। अब्राहम्स की बारे भी नाम एरदत। यूहन्ना की किताब 8:56 नू, यहूदा की किताब नू नाम एरदत 14:15 नू हनोक्स की बारे। हनोक्स जो है, आदम से सतवाँ पीढ़ी नू बास नना लगियस और सतवाँ पीढ़ी नू भी हनोक्स ई आशा नना लगियस का यीशुस अन्ती बादा लगे संगे, दूतर संगे अपने आलारिन जो है होआ गे बरआदस। दूसरी आगमन की बारे हनोक्स भी जो है आशा एरा लगियस। और इस तरह से जो है, नाम निश्चित रूप से जो है अख़आ ओंगदत का यीशुस संगे अन्ती मसीही आलर अन्ती बछरओर। इस तरह से जो है, आगे नाम पाठ नू एरदत तो जहाँ असरा अन्ती ई जीवन ती बहुत परे रई। प्राचीन यूनानी इतिहासकारक जो है हेरोडोटस भी जो है 5वीं शताब्दी नू, जे ईस्वी पूर्व 5वीं शताब्दी नू जे रआलियस, एक ओन्टे जनजाति के बारे जो है लिखचकस। जनम गही समय नू जे बहुत शोक और जो है दुखे शुरू मनी एन्ने बअर की अनुमान लगाबआलियर। जो है मिलेनियम के बाद जो है 20वीं सदी नू जो है शुरुआत की अमेरिका नू जो है ओन्टे वैज्ञानिक्स लिखदस का जो है इन्दिरना उज्जोत एन्ने बअर की। इस तरह से जो है बहुत सारे आलर गे अन्ती आशा अलग रहचा, लेकिन जब नाम इन्ना एरदत का जो है नमा गे जो है नया नियम नू जो है आशा रई। और ई लेखा जो है जीवन अन्ती सहज मल्ला, जीवन जो है बहुत कठिन रई, लेकिन जो है भले ही नम्है जीवन कठिन रई, लेकिन जो है नमा गे अन्ती अनंत काल गे जो है ओन्टे आशा रई, नम्है जीवन नू जो है ओन्टे आशा रई और नाम अन्ती अनंत जीवन ख़क्खा ओंगदत। इस तरह से जो है नया नियम नू जो है नमा गे जो है आशा चिचका रई। और जो है पहिला कोरिन्थी किताब 12 अध्याय ती 19 पद गुट्ठी नू जो है पौलुस जो इसन लिखदस जो है नम्है अन्ती उज्जा चिओना, यीसुस गही उज्जा चिओना संगी जो है जुड़रकी रई। इस तरह से यीसुस अन्ती उज्जा मल्ला चिओचका होले नम्है उज्जा चिओना गही आशा भी व्यर्थ रई। लेकिन जो है नाम इन्ना अख़आ ओंगदत का यीसुस जो है निश्चित तौर से जो है उज्जा चिओचकस बेदस और जो है नमा गे जो है आशा चिचकस बेदस। ई जो है इदी गे अन्ती नमा गे संदेह नन्ना गही आवश्यकता मल्ला। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। आगे पाठ नू एरदत का जो है एन और उज्जा चिओन, इस तरह से जो है इसन नाम एरदत का जो है यीसुस जो भविष्यवाणी नंजकचस एन उज्जा चिओन। और आगे नाम एरदत सोमरल ता पाठ नू का मैं एन अन्ती फिर से बरओन। इस तरह से यूहन्ना 14:1 ती 3 नू पढ़आ ओंगदत। लगभग जो है 2000 साल पहले जो कि यीसुस जो कि दोबारा बरने गही कत्था बाचकस बेदस और अपने चेलारिन हूँ बाचस का एन जे निम्है हेद्दे दोबारा बरओन। और इस तरह से नाम एरा ओंगदत जो है कि और इन्ना अन्ती ई बहुत अलतेक अन्ती ई कत्थन बातारआ ली, बहुत अलतेक अन्ती ई कत्था प्रचार नन्तारआ लगी। प्रकाशित वाक्य की किताब बाइबल की जो आखिरी पुस्तक नू भी जो है नाम पढ़दत का जो है इसन नाम एरदत का जो है प्रकाशित वाक्य नू चार बार अन्ती यीसुस जल्दी बरना ही कत्था बअदस। प्रकाशित वाक्य 3:11, प्रकाशित वाक्य 22:7, 12, 20 नू नाम पढ़आ ओंगदत। ई कत्था अन्ती चर्चा जो है नाम एरा ओंगदत। अनेक बार जो है यीसुस की बरना गही कत्था जो है नाम प्रकाशित वाक्य नू चार बार एरा ओंगदत। और इस तरह से जो है 2000 साल के पहले ती जो है कई एक पीढ़ी बितरा केरा और हरेक पीढ़ी नू अन्ती यीसुस की बरना गही घोषणा नन्तारा, जल्दी बरआदस इस तरह से, लेकिन पीढ़ी दर पीढ़ी बितरा केरा और इस तरह से जो है समय प्रचार बहुत आलर जो है समय, बहुत आलर अन्ती सवाल ननर का इस तरह से प्रचार एवंदा उल्ला गूटी नन्तारो। इस तरह से जो है इस तरह से नाम बहुत सारा आलर बअनर, लेकिन जो है क्या 20 साल, 50 साल, 100 साल, 500 साल, इस तरह से यीसुस अन्ती बाइबल नू प्रतिज्ञा नंजकादस का एन जो है जरूर ई ख़ेख़ेल नू बरओन और जो अपने आलारिन बअदस, यीसुस बअदस का जो है, उर्बस बअदस का जो है, एंग्है बाचका कत्था खातिर, एंग्है वादा नंजका कत्था खातिर एन दिरिगा मला नन्दन। बहुत आलर ती एन्ने समझरनर का दिरी मना लगी, दिरी ननदस, लेकिन एन दिरी मल नन्दन, लेकिन निम्है गही बारे नू एन धीरज धरदन बअदस। और एन मा चाहदन का जो है, ओन्टे हूँ आलर अन्ती नास मनोर, एन चाहदन का जो है जमर अन्ती मन फिराबअर किरी एंग्है हेद्दे बरओर और अन्ती जमर गे अन्ती समय ख़क्खरओ। जमा इस तरह से जो है, नाम एरा ओंगदत कि जो है, धर्मेस अन्ती आलर गे अपने हेद्दे बरना गही जो है, नम्है जीवन अन्ती छोटे रई, लेकिन जो है, ईसुस भजन संहिता 90 गही 10 नू नाम पढ़आ ओंगदत। आलर गही जीवन छोटे रई, ईसुस गही बरना, इसन बातार ई का आसी केचका ख़ोख़ा, जे कि आलर ही केचका ख़ोख़ा, जे कि थोड़े समय रई ताकि जो है आस, थोड़े समय नू जो है आस बरओ रअदस। इस तरह से जो है, आलर ही जीवन जे कि इन्ना दुख भारी थोड़े समय के लिए रई, लेकिन आलर ही केचका ख़ोख़ा जे कि धर्मेस गही बरना तुरंत क्षण भर नू कटिक समय नू जे आस बरओस, उससे नाम एरदत का जो है आगे पाठ नू एन अन्ती अबड़ारिन उज्जतओन। इस तरह से जो है अपने जीवन नू, अपने चमत्कार जीवन नू ईसुस अन्ती 5000 आलारिन अन्ती थोड़े सा, यानी कि पाँच असमा और दुई ठो इंजो ती अन्ती अबड़ारिन 5000 आलर गे अन्ती भरपूर मोख़र किरी भी जो है असमा और इंजो बछरी के लिए यूहन्ना 6 गही 14 नू नाम एरा ओंगदत। ईद अन्ती ईसुसिन अन्ती राजा अबड़ार घोषित नन्नर, यूहन्ना 6:15। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। अपने जीवन काल नू अन्ती ईसुस जो कि जीवन की बारे घोषणा नन्दस और अइय्या तीन चीज जो है नाम सिखरआ ओंगदत। सबसे पहले एरदत का पहला जो कि आस एन्देर घोषणा, एन अन्ती असमा हिकदन और ईद अन्ती मेर्ख़ा ती इतकी रई और ई ख़ेख़ेल अबुन, ई ख़ेख़ेल अबुन अन्ती ई आद अन्ती ई जीवन चिई। और जो है इस तरह से जो है इसन पहचान कि यूहन्ना 6:33 के 58 नू पढ़आ ओंगदस। और या घोषणा नन्दस का जीवन उज्जना गही असमा एन हिकदन एन्ने बअर किरी ईसुस अन्ती इसन बअदस। यूहन्ना 6:35-38। और ईसुस जे कि बअदस का पच्चा नियम ता कोहाँ एनिम हिकदन और निर्गमन 3:14। और दूसरा नू नाम एरदत, दूसरा जो है एन्देर घोषणा नन्दस, आस जो है मल मुजुरना उज्जना अन्ती सुरक्षित मना, सुरक्षित उइया ओंगतारई। नेतहर अन्ती एंग्है हेद्दे बरनर और एंगन विश्वास नन्नर आर गे अन्ती ई आशीष चितारई। यूहन्ना 6:35। और अंतिम तीसरा जे कि नू एरदत, अमरता अन्ती दूसरा, अमरता अन्ती जे अंतिम, यानी कि ईसुस गही बरना और आ बारी नेतहर उज्जा चिओर आर संगे अन्ती जोड़की रई। और इस तरह से जो है तीन बार, तीनों जो है आवश्यकता रई। और जो है ईसुस अंतिम उल्ला नू अन्ती एन उज्जा चिओन बअर किरी नाम एरा ओंगदत। ईसुस अन्ती बअदस का जो है एन सही सही बअदन बअदस कि नेतहर अन्ती एंग नू विश्वास ननोर अबड़र अन्ती मल मुजुरना उज्जनान ख़क्खोर, मल मुजुरना उज्जनान ख़क्खोर बअर की यूहन्ना 6 गही 47 नू ख़क्खदत। इस तरह से जो है, अनंत जीवन गही दान अन्ती यीशुस गही द्वारा पहले ती जो है चीरकी रई, जे कि नेतहर अन्ती खेओर भी कालोर मसीस नू, लेकिन अबड़र अन्ती मल मुंजुरना। यीशुस बरओस आ बारिन ती ख़क्खोर। ई लेखा नाम एरदत जे कि नाम पूरा पूरी अख़दत का यीशुस गही बिगर अन्ती उज्जना मल मुंजुरना, उज्जना मल्ला। इन्ना दुनिया नू नेहू अन्ती मल मुंजुरना उज्जन चिआ पोलनर, लेकिन जो है यीशुस हेद्दे अन्ती मल मुंजुरना रई। इस तरह से कोई संदेह मल्ला। नाम एरा ओंगदत यीशुस उज्जा चोचस, उज्जा चोताचस, इस तरह से। और नाम आगे एरदत, बिंगुल गही आवाज ती अन्ती आलर उज्जा चिओर। थिस्सलुनीकियों ता आलर अन्ती, थिस्सलुनीकियों आलर अन्ती एन्ने विश्वास नना लगियर का जे कि उज्जते रओर, उज्जते रओर, आ बारी अन्ती यीशुस बरओस, होले अन्ती अबड़र अनंत जीवन ख़क्खोर। और ई लेखा अन्ती आलारिन अबड़र अन्ती उज्जते रआ गे, उइया गे कोशिश नना लगियर। लेकिन जो है, अबकी भी आलर जो है केच्चर केरर खेआ लगियर। इबड़र जो है दुखे गही संगे सोचते रअनर का जो है इबड़र गे एन्ने इबड़र गा केच्चर केरर और इबड़र ही कोई आशा मल्ला एन्ने बअर की रई। लेकिन जो है पौलुस प्रेरित जो है पहला थिस्सलुनीकी किताब नू यदि नाम पढ़ओत तो जो है अबड़र हेद्दे जो है संदेश लिखदस, अबड़र हेद्दे चिट्ठी लिखदस, जे कि नाम पढ़दत तो जो है अख़दत अंतिम पुनरुत्थान, यानी कि यीशुस गही बरना नू समय नू अन्ती केचका आलर भी जो है उज्जा चिओर। इस तरह से जो है बहुत आलर ही विश्वास जो है एन्ने रई का जो है धर्मी आलर ही केचका ती अन्ती आर ही जो कि आत्मा मेर्ख़ा काली और असन जो है मेर्ख़ा नू अन्ती रई एन्ने बअर की रई जो है बहुत आलर ही सोच मनी, लेकिन बाइबल एन्ने मा बई। बाइबल ती जो है ईद बाहरी शिक्षा हिके, गलत शिक्षा हिके, केचका आलर ही जो है, आलर ही केचका ख़ोख़ा गा अन्ती आलर संपूर्ण तौर से मिट्टी नू मिलनर कानर। और एका बारी तुरही गही आवाज बरओ, आ बारी एन्ने मला का जो है मेर्ख़ा ती आत्मा ओन्द्रअर की अन्ती यीशुस इसन आर मइय्याँ चाहे तो आर गही नू डालओस एन्ने मला पहेंस, लेकिन जो है केचका आलारिन गा आ ख़ज्ज तिम आर ही बिंगुल गही आवाज मेनर की रई अन्ती अबड़र अन्ती धर्मेस गही शक्ति ती, यीशुस गही शक्ति ती, आ ख़ेख़ेल ती, कबर ती अन्ती उज्जा चोअर की रई, धर्मेस संगे जो है, इदिन जो है उज्जा चोअना मार के अन्ती धर्मेस संगे मिलरओर। और इस तरह से जो है ई कत्थन जे कि थिस्सलुनीकी ता आलर गे जो है पौलुस प्रेरित सांत्वना चिअदस। इस तरह से जो है आलर ही जो है गलत विश्वास रहचा, उज्जते, उज्जताना, उज्जते आलर मिलरओर एन्ने बअर की, लेकिन जो एन्ने मला केचका ती भी आलर जो है कबर ती भी अन्ती यीशुस एका बारी बरओस आ बाकी अन्ती अबड़र उज्जा चोओर। आगे नाम एरदत और मल मुजुरना मुठभेड़, जो कि चिरस्थे मुठभेड़ बअर की रई इसन लिखचकी रई। और नाम जो कि पहला कोरिन्थी की किताब 15 अध्याय नू जो है नाम जब पढ़दत तो जो है असन एरदत जे कि नाम पढ़आ ओंगदत पहला कोरिन्थी की किताब 15 अध्याय ता जो है 51 ती आगे अगर नाम पढ़ओत तो जो है इसन नाम एरदत, एरा निमा गे जो है ओन्टे गुप्त कत्थन एन तेंगदन, जमर गा मा खेओर, लेकिन जो है जमर अन्ती उज्जते रओर अबड़र बदलारओर कालोर, और जो है अबड़र थनिक समय नू पलक मार झपटते ही जो है अबड़र अन्ती मेर्ख़ा नू तुरही सटते ही अबड़र अन्ती यीशुस संगे मिलरओर एन्ने बअर की रई नाम एरदत। एन्देर नय कहती ई खेअना शरीर अन्ती मल मुजुरना जीवन अबुन ख़क्खो। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। और आगे नाम पढ़ते कालोत तो जो है, इसन नाम एरदत 55 नू जे कि, हे खेअना निंग्है विजय एसन रहचा और निंग्है खेअना हिकी डंक एसन केरा एन्ने बअर की रई। तो जो है, इया ती जो है थिस्सलुनीकी कलीसिया गे जे कि नाम एरदत केचका ती भी जो है आलर उज्जा चिओर। ई संदेशन ती पौलुस प्रेरित बहुत सुंदर बअदस इसन। इस तरह से नाम जो है पढ़आ ओंगदत जे कि धर्मेस नमन अन्ती इन्ना बहुत सुंदर आशा चिअदस जे कि नाम पढ़दत तो जो है प्रकाशित वाक्य 1:7 नू भी जो है, आ तुरही आ जो है बिंगुल गही आवाज ती अन्ती अबड़र उज्जा चिओर। इस तरह से जो है मसीह यीशुस गही जो है दूसरी बार बरना, अब तक जो है ता जो है बहुत ही जो है अचंभा गही संगे मुलाकात मनो और उज्जते आलर अन्ती थोड़ेक समय नू अबड़र अन्ती बदलारओर कालोर। इस तरह से नाम एरदत। और धर्मेस गही आवाज ती अन्ती महिमा मनी। और इस तरह से नाम एरदत का ख़ेख़ेल ता आलर जे कि पूरे दुनिया ता आलर जे कि धर्मेस अन्ती अबड़ारिन ख़ोंड़ओस और जो है, आलर अन्ती धर्मेस संगे मिलरओर, अनंत जीवन ख़क्खोर, ई लेखा जो है नमा गे जो है बहुत कोहाँ आशा रई। और ई जो है नाम एरदत इन्ना पुना नियम ता जो कि आसरा नमा गे रई। और इन्ना नाम एरा ओंगदत जे कि बहुत सारे आलर इन्ना दुनिया नू आत्मा अमर चाहे तो आत्मा मेर्ख़ा काना गही कत्था बअनर, लेकिन बाइबल एन्ने मल्ला। इन्ना नाम जो है स्पष्ट रूप से नमा गे विश्वास नन्ना रई, नमा गे आसरा रई का जो है नाम यीशुस नू जब रअदत तो जो है यीशुस जब बरओस आबा की अन्ती उज्जते रओर अबड़र बदलारओर कालोर और ने केचकानर मसीस नू अबड़र अन्ती उज्जा चिओर किरी धर्मेस संगे मिलरओर। इन्ना बरा इसी आशा और इसी भरोसा गही संगे नाम यीशुस हेद्दे बरओत। नेखा हेद्दे अन्ती यीशुस रअदस आर अन्ती अनंत जीवन ख़क्खोर। ई खातिर इन्ना नाम धर्मेस गुसन सोपरओत ताकि धर्मेस नमन अगुवाई नन्दस नेकअन ताकि नाम आ अनंत राजिन ख़क्खा ओंगोत। बरा नाम इन्ना और धर्मेस गही ख़ेक्खा नू सोपरते हुए बिनती ननोत। अना एंग्है चोन्हन ती निंदका मेर्ख़ा नू रओ धर्मे बबा होय, इन्ना औरंग होन निंग्है ख़ेक्खा नू सोपरदम, नीन एमा गे सुंदर जीवन चिचकय, और एम इन्ना सिखकम बेद्दम प्रभु, एमा गे जो है ओन्टे आसरा रई, ताकि नीन एका उल्ला बरए, अउला एम्है प्रियजन इन्ना ख़न्दरअनर अबड़र भी उज्जा चिओर, और नाम एम जितना उज्जते रअदम प्रभु, आर बदलारअर किरी निंग्है संगे मेसरआ ओंगोम, निंग्है बरना गा बहुत जल्द रई, लेकिन इन्ना नीन मा चाहदय का आलर जो है, ओन्टे आलर भी नास मनोर प्रभु, जमरिन गा बछाबआ बेद्दय, ई खातिर इन्ना बिनती नन्दम, जमर गे नीन आत्मा चिआ का निंग्है डहरे नू एकते हुए आ मल मुंजुरना राजिन ख़क्खा ओंगोम। ई खातिर इन्ना निंग्है ख़ेक्खा नू सोपरते हुए, इन्ना जितने भी निंग्है कत्थन मेंजकनर ओर्मारिन नीन आशीष चिआ। ई बिनती यीशुस की नामे ती नेदन मेरा दर निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। धन्यवाद। ई कत्था मेन्ना खातिर ओर्मर गेन धन्यवाद चिदन।